के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ। तो संगवारी हो, मैं अभी रेडी हो गई हूँ और लेट भी हो गई हूँ, तो चलो फिर निकलथन। तो आप मन लास्ट तक वीडियो में बने रहना, ठीक है? तो चलो आगे मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, हमन ह सब झन बस में बैठ चुके हन, देख सकथो आप मन ह पूरा झन, और कुछ कुछ मन बचे रिहिस, ओमन ला देखत रहेन संगवारी हो। और एती बर हमन ला नाश्ता भी मिल गे, नाश्ता और पानी देख सकथो आप मन, सब झन ला भी मिल गे हेवे, है ना। तो एती बर देख सकथो पढ़इया लइका मन आत हे, जेमन नइ जात हे तेमन, और दो झन मैडम मन वहाँ पास खड़े हे, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, सब झन आ गे हे और अभी हमन ह निकल गे हन जाए बर, ठीक है। तो संगवारी हो, सब झन मस्ती मजाक करत करत जात रहिस हे, और जब तक मस्ती मजाक नहीं करबे तब तक अच्छा ही नहीं लगे, है ना। तो यहाँ पास अभी चलत हे अंताक्षरी, तो आप मन ओरिजिनल वीडियो के मजा लो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गए हन गुंडरदही, और ये हरे गुंडरदही के थाना जो आगे में हेवे, है ना संगवारी हो। तो यहाँ पास ना सब झन पूरा बस मन एक इकट्ठा होवत हे, ओकर बाद आगे बढ़ही, है ना। तो फिर अभी हमन ह यहाँ पास खड़े हवन, देख सकथो आप मन ह, और मैम मन भी देखो खड़े हेवे, है ना। कुछ कुछ लइका मन बाहर साइड हेवे, तो मन ला देखत हे संगवारी हो। त संगवारी हो, हमन अभी पहुँच गए हन दुर्ग। अब मोला उतना अच्छा से नहीं पता है संगवारी हो कि ये दुर्ग हरे कि भिलाई, आप मन ला मैं बता देथों दुर्ग, है ना, काबर कि मैं ज़्यादा आव जाव नहीं संगवारी हो, तो मोला उतना खास पता नहीं हेवे। और ये हरे संगवारी हो भिलाई के हाईवे, ये तो मोला पता है कि ये भिलाई के हाईवे हरे। और बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो, मस्त पानी वानी गिरत रहिस हेवे, है ना, रिमझिम रिमझिम, ज़्यादा भी नहीं गिरत रहिस ना कम भी नहीं गिरत रहिस हे। और पेड़ पौधा मन बहुत सुंदर लगत रहिस हे, मस्त हरा हरा, और बादल भी बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो। तो आप मन वीडियो ला एंजॉय करो। तो संगवारी हो, हमन अभी पहुँच गए हन भिलाई, जहाँ पास कार्यक्रम होना है। तो वहाँ से हमन थोड़ा से दूर में हन संगवारी हो, तो यहाँ से हमन ला अभी पैदल चल के जाना है, काबर कि वहाँ तक पूरा बस नहीं जा पाए, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ है वहाँ, है ना। तो अभी हमन ह पैदल जाएंगे वहाँ तक। तो आप मन ओरिजिनल वीडियो के मजा लो संगवारी हो, ओरिजिनल वॉइस के साथ, ठीक है। पानी गिरत हे अब्बड़। चाय बांटत निर्मला। बैग चेक करवा दे, बैग चेक। क्रीम पाउडर धर के आस का अरे करथे, पता है करथे। यार, ये घुस जाऊंगी रे। संगवारी हो, हमन अंदर में आ गे हन, देख सकथो आप मन ह। और बहुत ज़्यादा भीड़ संगवारी हो, इतना पानी भी गिरत हेवे, है ना। तो हमन खड़े खड़े सुनत हवन, देख सकथो आप मन। वैसे तो अभी चालू नहीं हो हेवे, पर गाना वगैरह चलत रहिसे, तो वही सुनत हन। तो संगवारी हो, वहाँ जगह नहीं मिलिस हे और पानी भी बहुत ज़्यादा बढ़ गे रिहिस हे, तो हमन वहाँ से बाहर निकल गे हन और हमन ला दूसरा साइड ले जात हे संगवारी हो बैठाए बर, बट वहाँ भी जगह नहीं मिलिस हे संगवारी हो। और देख सकते हो यहाँ पास थोड़ा से लड़ाई होवत हेवे। हमन आ गे हवन अभी, मतलब दुर्ग से जस्ट थोड़ा देर पहले पहुँचे हन ना, और हाथ मुँह धो, फ्रेश वगैरह हो संगवारी हो, देख फिर आप मन से मिलत हो। तो संगवारी हो, हमन ह मतलब जल्दी एखर कारण आ गेन, काबर कि बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस संगवारी हो, और मतलब वहाँ व्यवस्था नहीं रहिस हे संगवारी हो उतना ज़्यादा, मतलब बहुत सारा जगह के आए रहिस हे, है ना, और तो व्यवस्था नहीं रहिस हे उतना ज़्यादा बैठे के, और बहुत ज़्यादा पानी भी गिरत रहिस हे। तो ओखर कारण हमन ह मतलब वापस आ गे। तो आगे के जो हावे बात, मतलब जो कहानी हेवे, का का होइसे, ओला मैं ह आगे बताहूँ संगवारी हो, ठीक है। और पहले आप मन वीडियो में भी देखे हो, है ना, तो बने रहो अपन ब्लॉग में। और बहुत ज़्यादा मतलब जो हमारे साथ में गे रहिस हे यूनियन लीडर, है ना, ओमन भी थोड़ा से बाता बाती हो गइस संगवारी हो, थोड़ा से लड़ाई हो गइस हे कि बुलाओ और जगह नहीं है, ऐसे वैसे ऐसे करके, है ना। तो जो आगे है मतलब और बात होइसे ओला आगे बताहूँ, तो आप मन बने रहो ब्लॉग में, ठीक है। संगवारी हो, मैं यहाँ बतात रहे हूँ कि मतलब वहाँ बैठे वगैरह बर जगह वगैरह नहीं रहिस हे, है ना, तो थोड़ा से ऐसी बात बात हो गई। तो फिर मतलब हमन ह मतलब वहाँ से मतलब ज़्यादा रहने से नहीं है संगवारी हो, मतलब वहाँ गए हन, थोड़ा सा सुने हन, है ना, और मतलब मुख्यमंत्री जो सीएम भूपेश बघेल है ना, वो भी नहीं आए रहिस हे जब हमन गए हन त। और मतलब बोले जाए तो वहाँ गए हन और बहुत ज़्यादा ही पानी गिरत हे संगवारी हो, थोड़ा से भी खड़े होके जगह नहीं रहिस हे, है ना। और संगवारी हो, तो हमन ह ना का करेन, मतलब ऐसे पोस्टर लगे रहिस हे कि यहाँ बालोद जिला बैठी, यहाँ ये जिला बैठी, वहाँ वो जिला बैठी, ऐसे करके सब अपन अपन जिला में बैठे रहिस हे। हमर वाले जिला में पता नहीं कौन मन बैठे रहिस हे, तो है ना, तो वही ला बातचीत करे बर गए रहिस हे थोड़ा से जगह वगह बर, है ना। तो वहाँ मतलब बोल दिस कि यहाँ जगह नहीं है ऐसे करके, तो थोड़ा से मतलब बुलाए हे और कैसे जगह नहीं है ऐसे बोलत हे ऐसे करके ना, हमन ला सब झन ला वापस भेज दिस हे गाड़ी में। तो हमन ह बस में गए हन संगवारी हो, और अचानक से ना मोर तबीयत बहुत ज़्यादा ही ख़राब हो गइस हे, मोर कंडीशन मतलब बहुत ही ख़राब हो गइस संगवारी हो, मैं चले के हालत में नहीं रहे हूँ, है ना। तो फिर मतलब बस में बैठे हूँ फिर, और मतलब सुबह से गए रहे तो ऐसे ही अलवा जलवा नाश्ता करे रहे, है ना, केला वगैरह के, तो पता नीच में है नहीं का होई। फिर मतलब हमन ह मतलब नाश्ता वगैरह करे हूँ, ओकर बाद दवाई वगैरह खा हूँ मैं ह। फिर बस चल के ना जब मतलब हमन पहुँचे हन तो 11 बजे पहुँचे हन संगवारी हो, है ना। फिर वहाँ से निकलत टाइमिंग हो गए, मतलब टाइम हो गई संगवारी हो, वहाँ से शायद आधा एक घंटा हमन मतलब वहीं रहे हवन, है ना। तो फिर बोलिस हे कि जगह वगह नहीं है, सीधा चलो गाड़ी में, अब यहाँ रुके से कोई मतलब नहीं है, ऐसे करके। और शायद हमन ह बस में मतलब गे हन बैठे बर, है ना। फिर सब झन पूरा बस में ऐसे, ओकर बाद फिर से घुमा के वही जगह में लानिस हे हमन ला, जहाँ कार्यक्रम रहिस हे, वहीं हमन ला लानिस हे पूरा, मतलब बस में ही पूरा अंदर तक लानिस हे। ओकर बाद बैठे हन, फिर खाना वगैरह दिस संगवारी हो वहीं, तो बस में ही बैठे बैठे खाए हवन, है ना। तो फिर और पानी भी बहुत ज़्यादा बढ़ गई संगवारी हो, तो फिर बोलिस हे सर ह कि खाना खाओ और निकलो, काबर कि यहाँ रुके से कोई मतलब नहीं है भाई, काबर कि जब बैठे बर ही नहीं है जगह तो कैसे टाइप आप तुमन ह सुनहू, ऐसे करके बोलिस हे। तो फिर हमन ह खाना वाना खान और मैं तो नहीं गेंव संगवारी हो, काबर कि मोर तबीयत खराब हो गई से, तो मैं ह सिर्फ खाना खाओं और बस में ही बैठे रहेंव और बाकी मन ह मतलब थोड़ा थोड़ा सुन के आइसे और सुनाई भी देत रहिसे हल्का हल्का, जो क्वेश्चन वगैरह पूछत रहिसे ते ह, है ना। तो फिर यही बात रही संगवारी हो, है ना। छोटे मोटे ऐसने अलवा जलवा में वीडियो बना ले संगवारी हो, तेला आप मन देख लू और पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू, है ना। संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिसे बताहू जरूर। और छोटे मोटे अलवा जलवा बनाए हों संगवारी हो, अगर मोर तबीयत ठीक रहतिस तो मैं वो ज़्यादा अच्छा से बनाते हों, है ना। और पानी भी गिरत रहिसे तो किचिर किचिर में अच्छा नहीं लगे, जब साफ सुथरा रहिथे तब ठीक लगथे। एती कपड़ा संभालो कि मोबाइल संभालो कि बैग ला संभालो, ऐसे हो जाथे। ओकर कारण मैं ठीक से मतलब वीडियो नहीं शूट कर पाऊँ, है ना। ऐसे छोटे मोटे बना दे हों, तो आप मन देख लू और एंजॉय करू और कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, ठीक है। और चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दू संगवारी हो, अगर मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो ते। और वीडियो पसंद आ गिस होही तो लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू, शेयर जरूर से कर दू संगवारी हो अपन फ्रेंड मन पास। और तो चलो फिर मिलते हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।